नमस्ते प्रणाम। त का हाल बा। हम आशा करब कि रउआ लोगन ठीक होखब। त आज एगो बात बता दी कि रोशन रोही इंटरटेनमेंट पर एगो गाना आज रिलीज भइल बाटे 3 बजे, जौन गाना के नाम है चिंगारी। कुछ दिन पहले का रेडियो आई रहे और आज वीडियो छूटल बाटे। तो वीडियो कमाल के बाटे। रोशन रोही के गाना बाटे और साथ में सोनम यादव गाना के गीले बारे। और गाना में एक्ट्रेस बारे संध्या सिंह, म्यूजिक बनौले बारे विकी बॉक्स, गीत लिखले बारे राजा रोशन। तो रुआ लोगन जाई रोशन रोही इंटरटेनमेंट पर और गाना के दबा के सुनी और दबा के शेयर करी। गाना क्या कमाल के बाटे, म्यूजिक का कमाल के बाटे, एक्ट्रेस भी बहुत सुंदर बारे कर में और गाना सुनने में बहुत मज़ा ही अलग आ जाता। मगही भाषा में रोशन भैया गाना गावेला, आप लोगन का पता बाटे। और गाना में भरपूर मजा बा। तो रउआ लोगन जाई रोशन रोही इंटरटेनमेंट पर और गाना को सुनी और मजा ली। तो आज के लिए इतना ही। खबर आए वाला अपडेट हम आप लोगन के तुरंत पहुँचाइब। तो हमारी चैनल भोजपुरिया VS जानकारी के सब्सक्राइब रउआ लोगन करी और गाना के दबा के शेयर करी। नमस्ते।